हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बलौदाबाजार म अपराध कर दहशत फैलइया गुंडा मवाली मन के पुलिस निकालिस सामूहिक बारात। एसपी दीपक झा के निर्देश म ग्राम बिटकुली, सुढ़ेला, खटिया पाटी गांव म गुंडागर्दी करइया आरोपी मन ल बारात निकाल घुमाए गइस गांव भर। रायपुर के टिकरापारा इलाका म 7 बछर के मासूम के अपहरण के कोशिश। वारदात ल अंजाम देहे म नाकाम आरोपी शेख कुर्बान नाम के शख्स ह नाबालिग मासूम ऊपर चाकू से करिस जानलेवा हमला। घटना के बाद अज्ञात हमलावर मौका ले होइस फरार। घायल मासूम ल गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। मौका म पहुंच पुलिस मामला के जांच म जुटिस। दुर्ग के शिवनाथ नदी म दू युवक के मिलिस लाश। पहली लाश के पहचान होइस राजनांदगांव निवासी ऋषभ सिंघल के रूप म, जेकर कना ले सुसाइड लेटर भी बरामद। युवक ह खुदकुशी करे के लिखे हे बात। मृतक ऋषभ सिंघल क्रेशर व्यवसायी के हे बेटा। उहें दूसर युवक के पहचान बर पुलिस करत हे पूछताछ। सूरजपुर जिला म मंझनिया 12 बजे भूकंप के झटका करे गइस महसूस। जिला मुख्यालय समेत कई क्षेत्र म कुछ सेकंड तक भूकंप के झटका करे गइस महसूस। भूकंप के अंतराल कुछ ही सेकंड के होए के सेती कोनो नुकसान के नइ हे खबर। रिक्टर स्केल म तीव्रता रहिस 4.7 मैग्नीट्यूड। हाथी दल राजनांदगांव जिला म प्रवेश के संग मचाए लगिन कोहराम। दू दर्जन ले ज्यादा हाथी दल मन खंडगांव थाना क्षेत्र के कमकासूर, दोरबा, पुसेवाड़ा, ताड़ो गांव म किसान मन के फसल ल करिन बर्बाद। कई मकान ल करिन तहस नहस। इलाका के लोगन म दहशत के माहौल। पाछू 10 दिन ले रुके बरसात के झड़ी फेर होही शुरू। मौसम विभाग के मानिन त प्रदेश के अधिकांश इलाका म 6, 7 अउ 8 तारीख के सामान्य से भारी बारिश के जताए गए हे आशंका। बता दन के पानी नइ गिरे सेती कई इलाका म बने हुए हे अकाल के स्थिति। बाढ़त महंगाई, बेरोजगारी, अग्निपथ योजना अउ जीएसटी के विरोध म कल कांग्रेस करही राजभवन घेराव। जम्मो सांसद, विधायक, प्रदेश कार्यकारिणी के सदस्य, जिला अध्यक्ष अउ कार्यकर्ता मन होही शामिल। मुंगेली एसपी के निर्देश म लोरमी पुलिस अउ पथरिया पुलिस के संयुक्त टीम ह 17 नग मवेशी ल माजदा गाड़ी म भर के लेगत बेरा पकड़िस पुलिस। रात के अंधियार के फायदा उठा के आरोपी मन करत रहिन मवेशी के तस्करी। पुलिस ल देख आरोपी मन होइन फरार। मौका म एक आरोपी ल करे गइस गिरफ्तार। अउ बलौदाबाजार के लवन सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के बड़का लापरवाही, मानसिक स्थिति ठीक नइ होए के कारण हीरालाल पटेल ला उपचार बर कराए गए रहिस भर्ती। एही दौरान रात म अपन बेड ले उठ के बाहिर निकल पेड़ म लगा लिहिस फांसी। स्वास्थ्य विभाग के सुरक्षा व्यवस्था ऊपर प्रश्न चिन्ह।